पानी की घूंट भर ले। ये तो अपनी भी बंद होगी। इब तो छोड़ दे पीणी। थोड़ी ए पी थी सांझ नै। यो छोड़ देगा तो दूसरा पीण लग गया। इन्हां तो घर का थेड़ा कर राख्या है। राम नै दो छोरे दिए, दोनों कुपात्र दिए। थोड़ा सीत में नून गिरवा दे ना माँ। सीत में नून गिरवा दे, तेरा मुंह पता इसे मार दूं मैं खींच खींच कै ना। दिन सा लिकड़या होगा तेरा, हरामजादा। नशे में तो पीटे ही भी मारेगी के? नशे में पिया क्यों करो? घर का थेड़ा कर दिया। ये बाप दादा नै चार रोड़े लवाए थे, इननै भी बेच दो तार तार के। माँ, सिर में घणा दर्द है और मत करे। तेरी पैड़ा पै चाल पड़्या वो भी। ठीक है, अपणे आली आदत सिखा दी तन्नै। म्हारे तो कुणबे में वर्मा कोई भी ना पिया करता, अर मेरे बाबू नै बेरा पट गया ना, मन्नै 1 मिनट में ले जाएगा अड़े तै। ए तू जा बेबे, अर तेरे तै घणी दुखी या हो रही है, या भी चली जागी। अर ये न पीण दे, अपणी इसी तिसी कराण दे, छक लेण दे, नाश करेंगे ना, उस दिन कति जमाने मलियामेट करके छोड़ेंगे। क्यों तड़के तड़क गांजण लाग रही है माँ? तन्नै बेरा है ना, मन्नै शांति पसंद है। एक तो चोरी, ऊपर तै सीना जोरी, गांजूं भी मैं, फोड़ दे डोबरे नै। आग ला दे। बैठ जा। अपने घर का तो नाश करे रहे, हम मेरा और करेंगे गेल्या, और प्यान सिखा दिया। ये तेरे जाम है, ये दारू पीण लाग रे, वो दूसरा भी पीण लग गया, ये सही हो जाएगा। अरे यो तो पीवै सै, फिर उसनै क्यों बदनाम करो सो, वो तो कोनी पींदा। इतनी मेर ना ले आओ बाबू उसकी, पी रहा था जमा छक्का, सड़ा था, लत्यां में तै भी सड़ांद उठ रही थी उसकै। मानै कोन्या यो। अच्छा, झूठा बोले, छोड़ दे। झूठा लगा? मन को देखो, देखो, मन को बात समझ देखो। या बहू झूठ बोलै है, हैं? तन्नै म्हारी बात झूठी लागे के? सच्ची पी रहा था वो। मन्नै क्यों सिखा दिया? मेरे क्यों सिर पर चढ़ रहे हो? मैं तो न्यू कहूंगा कुएं में पड़ जाओ, पड़ जाएगा? हाँ, पड़ जाएगा। बालक कोन्या वो। जो बड्डा नै काढ़ी कार, वाए लिकड़ी आरम पार। तेरा ही लिकड़ा आरम पार माँ, म्हारा तो कोई वजूद ए कोन्या ढूंढ में। अरे क्यों बक बक कर रहा है? मेरी बक बक दिखे सारयां नै। डट जा, घणा ना बोल रहा है। ले, वो आ गया बाबूजी, बूझ ले। मुकेश, उरै आ भाई। अरे बाबू, क्या अंतर क्या करना है सवेरे पहले? कैस तो नू हो रही सै, यो तो जम पीवै ही पीवै है। ये तू भी सांझ नै पी के आया था, नू बता दे भाई मन्नै। कोनी पी के आया बाबू मैं, वो बाबू झूठ बोला, यो जूते इब्बिर भी धस रहे हैं, देखिए इसके। ले, नाट गया तो कोनी पी के आया, क्यों नाम लगाओ सो? तो इसके नाट्या के हो, बहू झूठ बोल रहा है के? सोती भी कोनी थी बाबू इसनै। डट जाइए एक बे, बताण लाग रहा मैं। मैं तो इसनै लेण गया था बाबू, अर उड़ै अशोक मनोज बैठे थे, धक्का करै थे मेरे गेल के ले एक पैग तो ले, रिश्तेदारां की कसम दे थे। तो बाबू मन्नै उनतै दिखाण खातर बस नुए थोड़ी कपड़ा पै गेर दी थी, एक बार मुंह में ले कुरला मार दिया, मखा ले मैं पी रहा हूँ। अर ये सारी बात बाबू मन्नै इसतै ही बताई थी। बस बेटी, ये सारी बात बता दी। बाबू, यू सफाई तारै है, तेरा ना यकीन होंदा ना, मेरे धोरै वीडियो है, जब ये पी के नाचै थे ना, राजेश की बहू नै वीडियो बणा ली थी, अर वा दिखाऊंगी थारे ताईं, ठीक सै? बाबू, मैं जब नहीं नाचूं ना इस तरह, तो वो तो अरे क्यों सफाई देण लाग रहा है जब बेटा तू? तन्नै पी ली, पी ली, ये बात नै खत्म कर दो। इब मन्नै बेरा पट गया, इस ढूंढ में दो दो पीणिये हो गए, नाश तो निश्चित सै। तो विश्वास भी कोई चीज है। विश्वास क्यां का करेगा तू? तो क्या तो उम्र भरण लाग रहा है बिना बात के? माँ, सवेरे पहले जो तू कैस करण लाग रही है ना, इसे कैस की वजह तै मन्नै पीणी शुरू कर मैं कैस करूँ सूं? तो और के भाई माँ? अरे मेरे दो लिंगड़ी हो जाए, मैं ब्याह थ्या करे, एकड़वासी हो जाऊं, ये दे दिए मेरे ते हरामजादे कुत्ते। हैं? कहानी का ना कर सवेरे पहला, और बेटा जा काम कर ले, कोनी पींदा छोरा। तो बाबू इतनी तो उसनै भी कोनी कहा जो पीवै है, और मेरे गेल पड़ रही है। यो रा राला मल कर रहा है, हैं? मेडिकल बना दिया इसनै आड़ै। भाई, ये बीड़ी लाइए रै उड़ै तै, गद्दे नीचे तै। ओ, का भर लिया मुझे खातर है? है, शरमा ल्यो, बाप माँ धोरै खड़े हैं, बीड़ी लाइए रे। ले जा इसनै। चल भीतर। ये नींबू दे। गाम में लोटो। खड़ा हो। खड़ा। वो भूंडे पाछे लाग रहे हैं। इब कौन सा पी रहा हूँ मैं? बेसूरे। भीतर मार ले दो। देख, सारी पैंट पाड़ ली, देख। हैं? तेरा क्या मोल जाका आया है? रोज नए लत्ते ले आओ, बाबू जी बन के चलेंगे। चाहे सुसरे का टंकी में चून ना हो इनके, पर बनना बाबू जी। औलाद भी तो इसकी सै। जिस दिन घेटी पर जुआ धरया था, जी मेरा पाट और इस तै बाद के जुए धरेगा, इसकी घेटी पे तो ट्रक धरया है। वो जुआ मेरे भी धरया सै, मैं बगा दूंगा ना, उसकी औलाद नै बेरा पड़ जाएगा, कितने पैसे आ गए। तेरे तो कदे जुए धरे कोन्या ना, तो औलाद न्यू होवै है के? रहण दे तू, सारी ना कुहावै। ठीक है, जाण दे इन बातां नै। आजकल आप वीडियो तो सारी देख लो हो, पर चैनल नै सब्सक्राइब नहीं करते। ये जो नीचे काला बटन है ना, इसनै दबा दिया करो, हो गया चैनल सब्सक्राइब। करोगे ना? जमा बढ़िया सुथरा काम कर दिया तन्नै तो सवेरे पहले ही घर में कैस करवा के ना। हाँ, तो फिर गलत भी के है इसमें? ना, सही बढ़िया काम करण लाग रही, बताण लाग रही यार, सारा दिन खराब जागा मेरा ये। हाँ, इब तो थोड़ी थोड़ी करके ना पीण सीख जिए, अर फिर मैं भी रीना की ढाल बैठी बैठी कोणा में रोए जाऊंगी। अरे तो पीवे कौन था, सारी बात समझाई थी तेरे ते, अर फिर भी। हाँ, न्यूए करया करे शुरू शुरू में। न्यू तो तेरा भाई संजय भी तारू तर दे न्यू कहा, मैं ना पिया करूं, अर सामने फिर वो एक काम। अरे इब्बे के है, इब्बे तो आड़े आड़े बताई है, घरां भी बताऊंगी मैं म्हारे। हाँ तो बढ़िया है, फिर तू बता घर ने, तू घर ने फोन करके बता कि दारू पीण लग गया और मैं सच्ची में पीऊंगा फिर। फिर तने बेरा पाटेगा किस तरह पिया करे हैं। हाँ, सच्ची में पियोगा ना, तो लुगाई तो हाथे धोवेगा, मैं ना रहूंगी आड़े। देखूंगी कौन पलोथणे पो खुआवेगा तने ताते। अरे दो रोटियां खातर देख किस तरह चीखणे पड़े रहे हैं। मेरी माँ भी तो पो के ना ओडड़ करे हम। तो फिर दारू पीले खातर रोटी पोऊंगी के मैं? अरे तो कोनी पिंदा। अरे जो तने घर ने बताई है ना ये बात करके ना फोन फान, तो डेली पिया करूंगा, सोच लिए तू। हाँ, तू ए रहेगा, डेली पिया करूंगा। आज भी पी के आऊंगा मैं तो। ये बकवास करण की जरूरत ना है। पी का होगा। भाई, किमे रुपया की जरूरत थी। आए, वो काम नी लाग्या संजीव ती किमे करण? भाई, जो किमे काम करे, तो तेरे ते रुपया की मदद थोड़ी मांगू है। बेबे, पीसे तो दे देंगे, फिर उनने भी किमे काम सर लाओ कि तनु के काम चाल सारी हाण पीसा बिना। भाई, घर के समझाण में कसर तो छोड़े ना रहे, पर उनका जद समझ में आओगी, वा तो जद आओगी भाई। अरे बाड़े ना पड़ोस में ब्याह था, नणंद लाग है मेरी नेग में। अच्छा। तो ये भी या मुकेश आली बहू तिल त्याल दे के ना आई है, और हाँ। इसने तो गल का वो टूम भी घाल ली है एक चांदी की। अच्छा। हाँ, तो मन्ने भी हाथ उधार के दो तो सूट ठा रखे हैं भाई दुकान पर तै, और चांदी की एक जोड़ी चुटकियां की उधार हो रही है। तो जा तै न्यू सोचूं थी, वा बार बार टोके है, घेर के तवाड़ में आऊँ जाऊँ हूँ, तो यार थोड़ी मदद कर देवे तो भाई, तेरा शान नी भूलूं है। बेबे, शान की कोई बात कोन्या भाई, बाण का किसने बांटा, वो तो दे दूंगा। कै रुपया की जरूरत पड़ेगी तने? भाई, मेरी बस 2,500 रुपया की उधार सै, ये 2,500 की साथ दे तू। ठीक सै बे, ढाई के तीन दे दूंगा, 500 अपना खर्चा जोगे राख ले, और उसने ना दिए, कदे वो काढ ले जा, पी जा। ना, ना भाई, मैं संभाल के रखूंगी। अरे, एक बात और कहना चाहूँ भाई, मने हाँ बेरा, बे, बता। मने बेरा मेरी बहुत मदद करन लाग रहे हो तम। भाई देखियो तो काम धंधा करेगा जद करेगा। मैं ना घर के ऊपर बोझ सी हो रही हूँ, इसा मन्ने लागे है। ये छोटी छोटी चीजा खातर इनका आगे हाथ पसारने पड़े हैं। अक माँ दिए 200 रुपये, मुकेश दिए 500 रुपये। भाई मन्ने सिलाई का काम बढ़िया ढाल आवे है, जै एक सिलाई की मशीन और पहुंचा देंदा तू आड़े, तो फिर मैं किसे की मोहताज ना रहूं। या बात तो सही कहे बे, सिलाई की मशीन भी दे दूंगा और ये 3000 रुपये भी पहुंचा दूंगा। ठीक सै, तू चिंता ना करे। ठीक सै सजन भाई। अच्छा, नीचे मेरी सासू बोला भाई, ये करिए काम है। ठीक है बे। ठीक सै भाई, राम राम। राम राम बे। तगाजे तो लिया, ढील ना बरते। ल्याण तो लाग रहा हूँ। हाँ तो लिया फिर, टर्राव क्या नाम का है? तड़के की तन तो रेल बना रखी है भाई, के करेगी बता, ये बाहर और ठीक मेरी पड़े रेल थे। नहीं बन रही, मैं भी तो लाग रही हूँ तेरी गेल्या। तो फिर बाहर के खाओ था इन्हें, पड़े रहे बता। हाँ, 5 रुपया का एक गुस्सा हो रहा, ठा ले जा रंडी। कोई कौन ठाओ, तेरा यो जो भीतरला काला है ना, यो परेशान कर रहा है तने। तू जा गोसे ठा ले जाएगा, बकवास ना करे। साइड बकवास भी मैं करूँ हूँ। लिकड़ ले ले, इतना उनका को ठोकर मार जाएगी। है तो बेहुदी लुगाई भाई। और तू तो घणा ही ना सही सै, बेहुदी लागू होंगी, घर जो बसा रख्या मन थारा। देख्या ही नहीं सा। सुना सै, ले। बस ये भी नाड़ धर दे, ये बाड़ा का राह बना कर ना, अरे बाड़ा लगाऊंगी। न्यू उनका तो फुल कर दिया हमने कति दाऊं सुथरा डाल। मैं तो तन्ने कहूँ बते टेक लिए भीतर, बाकी ने बाहर पड़े रहने दे, उन मत बरत लिए, पाछे बरत लिए। सारा बटोड़ा भीतर जचाऊंगी, एक गोसा भी कौन छोड़ू बाहर। संदूक में भी टेक ले। आ तू जा, ठा ले अपने गोसे। मन्ने बेरा कुकर करना और कुकर काम चलाना ये है। टाणे से ये टपकण लाग गई तो मुश्किल हो जाएगी, फिर इन्हें चमासा में तू बाहर कढवाओगी, ये सारे भीज जाएंगे, मान भी लिया कर किसी की माड़ी मोटी। तो हाड बांगा ना हुंदा, गेल्या लाग रही हूँ, एकला को नहीं करदा तू। तो फिर बाहर पड़े ना से, किमे खान पीने की चीज है कि मैं इसे बाहर इसे भीतर है। तन्ना घर बसाने की जाने कोने क्यूकर बस्या करे। ठीक है, इब तो ये 5 रुपया का बिका, थोड़ा दिन में 7 का बेचूंगी। इसा बिजनेस करेगी तू, इन तेरे 7 रुपया चक्कर में है ना, बिच्छू सांप पैदा हो जाएंगे और को सांप लड़ गया ना, इनका मैं मरी पड़ी पाओगी। ठीक सै फिर, थमने लेके ना जानी पड़ूंगी, अड़े सींक ला दियो, और नू कहा करो, और तो किमे गेल्या जावे कोन्या, और इन्हें मैं छोड़ के ना जाऊं, खूब बात कर राखी सै। फिर अपना परिवार ने फूकण खातर कट्ठे करे है के? तू अपना काम कर ले, किसे ने फूकण खातर ना कर दी, 70 बार समझा लिया, बेचण खातर कट्ठे करूं सूं। चल्ला रांड सै भाई, किसे बात कोनी ऊपर आण हाँ, रांड और बणा दे। या तो मेरे पहले जच्चै थी। इन कवाड़े ये भी हटवाणे थे, चाल पड़्या उल्टा ए। इन हटवा के जावै। हरीश, हरीश। कौन है आड़ै हरीश? एकली लुगाई देखी नी हरीश, हरीश। के बात है? घर में कोन्या डट्या गया? कित गया वो? कित गया वो? हाँ। कौन है आड़ै? के कह सजन है? ले पकड़। या कोन्या, सोला माथा बोल रहा है। इसका मुंह क्यों लग गया करे भाई? के कह था? भाई, वो रीना का फोन आया था। रीना का फोन आया था? हाँ। चल। के कहो थी अरे रीना? बतला ले, अरे बतला ले। ठीक है, घर की मेंबर सूं मैं भी। तो क्यों गेल हो रही सै? किमे कह सै भाई, मैं सुन ल्यूं इसकी बात। पाड़ के ले जागा इसने, तन्ने काम करदा कोनी दिखदा? किते ना ले जांदा अड़े, हाँ, दो काम की बात बतलाणी है। काम इसका जरूरी, इब गोसी ढोणा। इब किते कोन जाणा। कोई नहीं, हम दोनों ढुआ दे, तो ले दे। कर लेंदे बात हमने। करो। के कहो थी? भाई, वो संजय एक नी सुधर रहा, ठीक है, किमे तो उसती पीसे देगाणे हैं। अरे एक मशीन की कह देवा, न्यू अरे भाई, मैं अपना गुजारा कर ल्यूं, मशीन दिवा दे मन्ने। क्या के पीसे देकाणे हैं? अर कड़ तै देकाणे हैं? क्यों देकाणे हैं? अरे तो फिर के खामखा मंगावै है, एक मशीन दुआ आवांगे, बेचारी मजबूर सै, आपका गुजारा कर लेगी। पूरी जिंदगी का ठेका ना ठा राख्या, ब्याह दी थ्या दी, अपना करो और धरो। तेरा काम चाल रहा है, गोसे पत पत गुजारे कर रही सूं। हो रहा ना सुथरा। क्या नाम का सुथरा हो रहा है? वो कोन ठा सकती गाल में तै गोबर। एक बात बताऊं, तेरे डर की मारी तो वा छोरी आंदी भी कोनी, फोन कर करके रह लिया। हाँ, न्यू कह दे ना भाई, जिसी भी हूँ, सुखी हूँ, दुखी हूँ, आड़े ठीक सूं। हाँ, तो ओड़े ठीक सै वा, ठीक का कैसे? ठीक जाणै है वा इस बात नै। भाई भाभी का घर सुथरा ढाल बस रहा है, तो बस्या रहण दे, उससे में उसकी भी भलाई है और तेरी भी ताऊ। कुछ नहीं, तेरे गोस्या पीसे कोन्या देगा न देवड़े, मैं अपनी कमाई के देगा हूँगा। ओ भाई रे। अपनी कमाई के आड़े तू रोटी कोनी खांदा, आड़े तो कोन देंदा तू खर्चा पाणी। ये आड़े भी दो दूं, साग पाणी मैं तो ल्याऊं हूँ। के एहसान करे है, दो कटोरी तो तू ही खा है। मैं इसका बटोड़ा न फुकवा दूं एक बारी, फिर बतलावांगे। चल, जो सारे चल तेरे गोसे भाई जचवा। तक आज आ जा, ये लुआगन है राजा एक बार। हाँ। और भी काम है तेरा दमन है। चल तो चल इब। इसके काम हम काम आने की जरूरत ना सै। आखिर में काम आऊंगी तेरा मैं ही, जुकर मैं कहूँ ना न्यू चाल ले, न्यू ये ढूंढ बसेगा। तो फिर ठीक है। कहण लाग रहा, चाल आओ ले आगे। मेरा बीपी मत ना करा करो खामखा के तम। जो काम बताऊं ना, उस काम पर कति ध्यान नहीं देंदा। 1 मिनट में इसका गेल गेल आया, क्या था? बड्डा भाई सै, इसकी भी सुननी जरूरी सै। इसा बड्डा हुंदा ना, परथा होया पावे इसका। जाके गोसे ठा ले तू। यो तसला खाली करके दे दे मन्ने। तसला खाली करके दे दे। इन कवाड़ा न टवाड़े तै। स्कॉर्पियो है वो। वो किसके देखा है? या कौन खड़ी कर गया बाबू रे? राकेश की गाड़ी भाई, उनका चेजा लाग रहा सै। और उनका तो आंगन बढ़ाए सै, थारे कर दी खड़ी। मैं कर दे भाई। तो बाबू इसने तो ढकनी भी ना आंदी, देखी किस तरह खड़ी कर गया। अच्छे में गया बाबू। भाई, पैसे तो लग गए इस चीज पे, ढक के रखा था काल इसमें। संजय। हाँ, के काढ़ है रे? कुछ ना। अरे के काढ़या सा? कुछ ना, गोज मंगा लिया रे। देखूं तो मैं, बढ़िया है गाड़ी। देख इसका गोज में देख भाई, रे। अरे के करता हांडे, तू बता। अरे किमे ना करता मेरे यार, तम तो सारे हाण कति सियाई आले के ढाल पाछे लागे रहो हो। फिर तने गाड़ी खोली क्यों, सुनू बता दे फिर। क्यों बड़ रहा इसमें? मैं न्यू देखूं था कि मैं सामान तो नहीं छोड़ के जा रहे, कदे कल हमारे सिर हो जा। इसका मुंह बताओ सै भाई, किमे काढ़या सी इसने, और ते गोज में भी हाथ दे रहा था यो। के ले रहा देखा? किमे कोन्या। दिखा दे ना। तो क्या अंदर बड़ रहा था भाई इनके? बता देना था रे, क्यों देखूं था कि मैं सामान तो नहीं छोड़ के जा रहे। तो सामान छोड़ के जा रहे ना, के लिए आप संभालेंगे, क्यों खामखा में दूसरे साधन भाई, बैठ के बैठा है? चोर हूँ के मैं? चोर लागूं के तमने? तो दिखा ये फिर। गिल्ला देख ले, पाट रही है, गोज पाट रोड देख लो, ले, ले तो पाट दो इसलिए कति, कति पाट दो, कुछ भी कोना, ले, ले, बकवास कर रहा। अपने घर में चोर बना रखे हो तुमने मैं। फिर रोवा क्यों सा है? ओए, रोवा इल्जाम लग रहे तुम मेरे पर, रो भी नहीं। बकवास कर रहे, और कम बुझना है? अरे, मैं इस गाड़ी में बड़ गया, गदना बड़ जी तो। बदल ले इन्हें, भुंडा लागेगा। कोने बदलता, इतना भुंडा लागो ना तो नहीं दुआ ले, आला पीसे दे दे 1000 रुपये, ले आप ले आऊंगा मैं। दे रखे पीसे इधर तै, न्यूए बढ़िया लागे है तू, न्यूए रहा कर भाई। फिर मशीन तै टाका लगवा लिए, तन्ने पाड़ी सै, हमने थोड़ी पाड़ी सै। ला दिए टाके तुमने मेरी जिंदगी में बढ़िया, और तेरे ते भी कहूँ, घणे भाई के एज में मत टूट्या कर, तू इतना काबिल ना है जितना बनने की कोशिश करे है। छोटी छोटी बात पर रोया ना कर, बड्डा है तू। रुआओ होता मैं, दे दे 500 रुपये, ना रोऊंगा। रुपये मांगे इसने, शर्म आओ बाबू, बड्डा है तू। पीसा मासेगा के तू? के है? पीसा मासेगा। मैं पीसा मासा एक मिनट बना ना। करे। देखिए बाबू गोज इसकी। 500 तो मिले, आज का तो काम चल लगा। अरे ने कह दे बाबू, बंद करके खड़ी करके जा अपने। कहूँगा भाई। अरे, कित ल्याया 500 रुपये? किसने दिए हैं रे 500 रुपये इस तईं? रुपये लेके गया है के माँ? 500 रुपये ले रहा था, किसने दिए हैं उस तईं? इस गाड़ी के मैं बड़ रहा था भाई माँ वो। अरे, ये गाड़ी तो बिराणी है भाई। तो फिर इसे में तै काढ़ के ले गया भाई माँ वो। इसने कढ़वाए होंगे, और कौन कढ़वा सके है? हे, या कित तै कढ़वावै थी? मेरे गेला खेत में जा रही थी या। माँ या मांगे थी मेरे तै। फिर तेरे तै मांगे थी तो उस तै कह के कढ़वा लिए रुपये। और गाड़ी में रुपये कित तै आए? भाई माँ, धरे होंगे अगले के, अपने की गाड़ी सै। भाई, सारां की आंखां में धूल झोंक गया। कै बै पूछी थी, बोले, सैं कोन्या, सैं कोन्या। मैं खा लिए भाई हम। मैं भी न्यू कहूँ सूं, 200 रुपये परसों मेरे उस तले, वो नहीं कासणां की पैंडी, उस कवर के नीचे थे, वो भी ना पा लिए हैं। तेरा नहीं, पर माँ, म्हारे तो घर में इसा काम हो रहा है, 1 रुपया भी धरण के चोर हो रहे हैं। तू फालतू बकवास ना करया कर। तू मेरा नाम क्यां तै लेवे है? मन्ने के न्यू बेरा था गाड़ी में रपिये हैं, मैं उस तै जाके न्यू कहूंगी, उन रपियां ने काढ़ लिए। ये जाण के प्यावै है के? माँ, या साई दाई लेवै अगले की, जब तो पीवै वो। घणी है ना, अपने दिमाग ने ना चलाया कर फालतू में, ठीक सै, काम कर ले अपना। क्यां की साझेदारी ले ली है मन्ने? बस ये। भाभी। इब ले गया वो। भाभी, उस तै पूछ के बता दिए, धरने पड़ेंगे ये, ना तो न्यू कहेंगे भाई चोरी कर दी, एक दिन गाड़ी खड़ी कर दी। कितने पीसे नाम लगा दिए अगले। अर के बेरा अगले ने बिजासन के मारे ना धरी हों, अक देखां गाड़ी खड़ी करां हां, रुपये काढ़ां के ना काढ़ते। हाँ, तो फिर कह दिए उस तै, धर देगा उल्टे ल्याके, म्हां ना देवां 1 रुपया भी। भाई, इसने डटेगा? चुप हो जाया कर बाबू। जाए कर ले काम। समझा ले संजय ने, बालक ना रह रहा वो, ये चोरी करनी अच्छी बात है के? वो तो समझ जाएगा, तू सही लाइन पे चालेगा ना, तो एक तो भुगते भी जाया करे, दो दो नहीं भुगते जाएंगे। तो भाई माँ, मेरे सिर पर क्यों चढ़े है? कोन्या पींदा दारू मैं। ये ना पड़या करे सारी बार इसके, ठीक सै? ले यार, इसके सर पर चढ़ जाएगी। भाई, अपनी तो किस्मत खराब सै। इब सफाई तारै माँ, यो परसों भी न्यू कह था रोज पीऊंगा। तू चाल आड़े तै। अच्छा, मैं तो कंधी भूंडी लागूं तने। और उनका खसमाना हो गया, के जाता ही दिन चाल लगा गाड़ी आड़े। खसमाना के, धरती चकली गई के? हैं? चीज ने खड़ी करे दिया कर, अड़ोसियां पड़ोसियां। अरे फिर चीज न्यू होया करे, 500 रुपये काढ़ ले गया, बता। फिर तेरे छोरे में खोट सै, उनका के कसूर सै? अपनी गाड़ी में अगले किम्मे धरो, बम्ब धर के जा रहे हैं, अगले पाट गया तेरे घर में। बेरा कोनी, इसी औलाद ना हो तो ठीक था। ये बेरा पट गया। तो ये बड़े बड़े बड़ा धो रहे सैं, बतेरा समझाऊं सूं। हरीश भाई, चाल रहा है, मैं तो हो लिया तैयार। कित चाल, कित लेके जागा उसने? तैयार हो लिया, बंदड़ा बन गया, आड़े तौलिया गेर के। तन्ने जाणा जित जा, उन्हें गेल गेल क्यों रख्या करे पुंजड़ के? बेबे के जाएंगे और कित जान दे। बेबे के जाएंगे, जा तू। अरे ओ कलियारी, पाँ पकड़वा ले। रहण दे। क्यों खामखा जुल्म करया करे, जांदी नाक नहीं मारया करे गेल तै। जा तै सै, उन्हें आड़े लेके मत ना बड़ जियो, ना अच्छी बात नहीं रहेगी। जा तो लेण दे, हम क्यों उजाड़ना मान रहे हाँ, हम भी न्यू सोचां बस्या बस्या रह जा। मन्ने अट जाएंगे टाल तो जब भी ना करो तम, ठीक है? मन्ने तो अपना गुजारा न्यूए करना सै। फिर कह के क्यों भूंडी होया करे बेहूदी? घणा मत ना बोले, अर इसका बारणे बैठक बनवा दे, जड़े मैं बैठी होंगी ना, उड़ै आके बोलेगा हरीश, लुगाइयां में ना जी ए कोन लगदा इसका। भाई हरीश, बोडिया ने समझा ले, के कहे जाया सारी हाण। इब इसने भी के समझाऊं भाई, हैं? जिब तो तू भी लंगोटधारी हो रहा था, बोला मेडल ल्याऊंगा ओलंपिक में, मेरे तो पहला ब्याह करवा लेंदा ना, क्यां ने इस कलियारी की सुननी थी। रे वो टाइम और था, ठीक सै। क्यां का टाइम और था? चल जाओ, और टाइम तै आ जियो बोहड़ के। तू इन्हें फालतू ना माने, नरे रिश्ते आले आवें थे, समझ में आई बात है? बेरा जिसे रिश्ते आले आवें थे। वहम हो रहा था फितूर दिमाग में, कुश्ती का प्लेयर, कुश्ती का प्लेयर, चल भाई, चल लांगे रे। इसका ना आवा समझ में, आ जा। सुन ली। अरे सुन ली भागवान। लेके मत बड़ जाइए, ना तू भी बाहर रहेगा कदे बड़ा बाण भाई के चक्करां में। मन्ने के मैं लेके मानना की भाई। एक बात बता, बाण का भाई ये काम तो आवैंगे और कौन आवैगा? के जाणे अबे उस दिन बात ने। तू मत ना बोले, तन्ने इस झुंड में जगह ना है, उन्हें कित बाड़ेगा? ठीक हो गया, पर इसमें तो कुआरा ही रह गया। जे इसी एक और आ जाओ तो घरां ए खाड़ा हो जाओ। चले जाओ, चले जाओ। आराम तै जा, हाँ, बट बट कर दे। मौसी, मैं तन्ने कहूँ हूँ, गेल्ले लेके चालांगे बेबे ने। ठीक है। अपनी पसंद की ले आऊंगे। और है, इब आपां ने पसंद नापसंद का इसका इसा ए है। मौसा खेनू। कौन सा है भाई? हरीश था मौसा। आजा बेटा। और ठीक सै? हाँ, ठीक ठाक। ठीक सै बेटा। आजा। मौसी, बेबे उधार बताओ दी किमे, वा तार दियो लाई पीसे। उधार? तेरी क्यां की उधार होगी? हाँ माँ, वो नीलम का ब्याह नहीं था, तो सुनार कै तै एक जोड़ी चुटकी ले आई थी मैं भी। अर इसकी गेल्या जाके ना दो सूट भी लेके आई थी। या तो दे आई थी माँ, मेरे उधार रह रहे हैं। आंदे जांदे ने टोका हुआ कई बार, फिर भाई धोरै फोन करया था, जा मारे। फिर म्हारे घर की उधार हम तारांगे भाई, तम क्यों तारोगे? कोई बात ना। म्हारा रही है। बात क्यों ना बेटा, बात तो घणी बड्डी है या। इब सारी जिंदगी तम करे जाओगे के? म्हारे घर की बहू है, या जिम्मेदारी म्हारी है। जिसा म्हारे पै पुगेगा, उसा तो करांगे मौसी। बेटा, म्हारे में कोई फर्क ना। ना पुगण की तो कोई बात ए कोन्या। मैं न्यू कहूँ अक इस घर में रहवेगी ना, तो इसका सारा खर्चा हम ठावांगे। अरे, यो तो मेरा छोरा थोड़ा कुपात्र लिकड़ आया ना, बहू मेरी सौ की सौ है, हैं? कुछ ना मौसी, थोड़ा बहुत हम भी ला दें, के ना, ना, ना बेटा। ना बेटा, ये पैसे घाल ले। हाँ, अपने रुपया ना घाल ले। अर या बात तो मेरे आगे बताई कोनी, इब बेरा पट्या हमने तो। इब ने पैसे दे दे और अगली के हम क्या हाथ रखां। और मशीन कौन सी मंगावै है? माँ, मशीन तो कपड़े सिमण आली कहूँ थी, सिमाई करनी तो आवे है मन्नै। मैं न्यू सोचूं थी थोड़ी बहुत सिमाई करके ना घर के गुजारे जोगे रुपये तो मैं भी काढ सकूँ हूँ। फिर घर का खर्चा काढना था तो मशीन हम ल्या देंगे बेबे, इसे के धरती में हट्टे करे हैं, हैं? क्यों इन छोरयां ने दुखी करया करे तू फोन करके ना, अक यो खर्चा दे दो, यो खर्चा दे दो, यो खर्चा म्हारे तै लिकड़ेगा। और चल तू, मशीन मैं दिवा के ल्याऊंगी तन्ने। माँ, दुखी करण आली बात ना थी, वो भी तो थारे ऊपर निर्भर हो रही हूँ मैं। फिर म्हारे ऊपर निर्भर है ना, तो हम दुखी ना होण दे तन्ने। क्यां चीज की नदी दी कोन छोड़ा भाई तेरी बेबे ने। ये मेरे साले किसने बुला लिया भाई? देख ले मौसी, दिन दिखदा ना रात, नू परेशान होवां हम। क्या हाल है रिश्तेदार? देखे सूधा होके बतलाओ सै, हाँ? एक आध दिन तो काट दिया करे। ठीक ठाक सो? ये तो ठीक सै, अपनी सुणा। हाँ, ठीक सो माँ। तेरी ये बूझण आ रहे हैं ये, अरे इन्हें लेण आ रहे हैं तेरी घरबारण ने। क्यों? क्यों के था? जी नहीं लाग रहा के तेरा? किसका तो लाग रहा है? माँ, तू अपनी बता। रिश्तेदार आगे ना मारा करते। क्यां तै ना मारूं? बेइज्जती हो है। बेइज्जती। इसका जड़ दे, इसका पांच चार जड़ दे इसका। इसने कितनी कह ले चाहे इसने। हरामजादे। बैठ जाओ, बैठ के बात करो। रिश्तेदार बुसट ठाओ ना। शर्म आओ थोड़ी घणी। बेलिहाज कुत्ता। के में बिजली भी पड़ी होगी। इस दफा तू क्या लगा? अरे के जवाब द्यां? के जवाब देंगे इन्हें हम? हैं? बता। या जा सै अपणे घरां छोड़ के तन्ने। कितना जानते। अच्छा। कौन रह गया, दारू पीण लगा है? छोड़ दे बीड़ी ये। किमे जरूरत कोनी पीण की। ना, मेरी माँ खड़ी, मेरा बाप खड़ा, रिश्तेदार खड़े हैं। माँ देख, माथा पहले बहुत खराब है, मेरे हाथ का दिया मर्डर हो जाएगा। अच्छा, तू मर्डर कर देगा, जी ने काट दूंगी। मार दे माँ, जी ने मार दे। खटका दाबियो, क्या झटकी पाछे? मारे। भीतर मार ले। डट जा बाबू। फालतू बोल रहा है, हैं? उनते मार दो ना, ठीक हो जाए। अब बीड़ी कित गई? वो तो ये थारे लग गए कि मम्मी वाला कोई को नहीं लगता कुछ भी। देख ले, आगे देख। ये बता मौसी, हैं? लेके जावां, काड़ छोड़ के जावां, सै कोई सा खाना आड़े रहण का मेरी बेबे का? बेटा, तेरी बेबे तै बूझ ले, म्हारी उसतै कोई दुख कोन्या। ठीक सै, रही बात इसकी, दवाई दिवावांगे, इसकी पूरी कोशिश सै अक यो छोड़ दे। बेटा, मत न्यू आ। मौसी, थारा दुख तो के है, या तो दुखी है, थाम तो दुखी ना कर दे, वो तो ना कमांदा किमे। कोई बात ना बेटा, हम तो इस कान्या हाँ, हम खड़े हाँ, हम बैठे हाँ, इतना तेरी बेबे ने कोई दुख कोन्या होण द्यां। रही बात कहे तो के हुआ है, काटड़ू भी खूटा है, सारा कुछ दे रहा है, और बेबे घाल ले अपने बैग में लत्ते। ना भाई, मैं कित्ते को ना जाऊँ। जब मेरी सासू इतनी बड़ी बात कहण लाग रही है, ये मेरे सुख दुख में मेरे बराबर में खड़े हैं, तो न्यू कुकर चली जाऊं ना छोड़ के ना। बेटा, ये तो खड़े सैं, वो तो कोने बींद किते ते निकम्मा। बेटा, वो सोवा लाग गया सा और उससे दारू छूट गया है, हम इन्हें करवा देंगे इलाज इसका। यार, वो बेशरम आदमी का सुए भी कोनी काम करया करे मौसा। बेटा। कोना कामयाब होए तो धेला ठा दिया सारा सिस्टम का। सिस्टम, सिस्टम का नहीं, धेला तो इस परिवार का, इस घर का भी उठेगा। के दिक्कत हो रही है तेरे? मेरे किमे दिक्कत कोनी हो रही, दिक्कत तो थारे घर क्यां कै हो रही है। मन्ने तो लागे तेरे ही दिक्कत हो रही है, सवेरे का बोलूं हूँ ना, जद न्यारी न्यारी बातां ठा के ल्यावै तू। मैं किते ना न्यारी बात ठांदी। Our new बता, तेरी माँ ने मैं ना दिखदी, वा बड़ी दिख जा है। सूट तो मैं भी ले आई थी, मन्ने भी चैन घाली थी उस छोरी के, उसके रुपये बड़े देणे ओट लिए। मेरे तो आज ती 1 रुपया ना दिया तेरी माँ ने। तो बाबे पे के रुपये हैं, बावली बात करण लाग री, माँ ए देवेगी। अर माँ कित ते देवेगी, न्यू और बता दे मन्ने। मन्ने कोन बेरा, दे देगी माँ अपना आप। न्यू कह दे ना साफ साफ, तेरी गोज ते जावेंगे, मन्ने देणे हैं मेरे रुपये। जब मेरे रुपये मन्ने ही देणे थे, तो उसे दिन नहीं बता दे रे, आप दे दूं और मैं। तो एक बात बता, एक परिवार सै अपना पूरा का पूरा, भाई के कमावे किमे? न्यू दो दो घर ना पल्या करें। अरे हो रही है बतेरी, तेरी माँ ते बात कर ले, कोन्या रहना हमने साझे में। मतलब न्यारा होने की कहे तू? हाँ, न्यारा होने की कहूँ हूँ मैं। मैं न्यू कहूँ किसी की मजबूरी का फायदा नहीं उठाया करे। क्यां की मजबूरी? उसे ने चढ़ा रख्या है वो, अर घणा माँ बाबुआं ने आगे ते आगे पैसे मिले उसने। अरे माँ मन्ने ही बतावे थी, न्यू बोली भाई वे तो लेके जाते इसने, मन्ने हाथ पांव जोड़ के न राखी है। हाँ, फिर जान क्यों ना दी, करे भी के आड़े, ये रोटी टुक्का का और खर्चा, सारा घर के पेट पालना हमने ना ओट रख्या। तो तन्ने रुपये चाहिए तो तू ले ले मेरे पे, तन्ने कमी है क्यां की? मेरे तो सै रुपये, मैं तो ले लूंगी, पर वा के मांगे म्हारे रुपयां पे? तड़के ने उसके बालक हो जाएंगे, उनका भी खर्चा ठाओ, उसके धणी का भी खर्चा ठाओ। घणी लांबी सोचण लागी तू तो। सोचनी पड़ेगी लांबी, म्हारे तो आगे के राह बंद करण लाग रहे हैं। साफ सीधी बात है, न्यारा होना है तो होना है। अपना कोनी होया जिस तरह तू कहण लाग रही है। ठीक सै तो फिर उन्ने तो पूरा पाड़ लिए, मैं चली जाऊं अपने घरां। क्यों आडी बात करण लाग रही है? आडी भी मैं करूँ हूँ, क्यूंकर सोली बात कहो तो वा इसने भूंडी लागे है। छोटी छोटी बात ने ना घर में बहुत बड़ी बनाने लाग रही है। ये छोटी बात ना है, काना पर कै मत ना टाला रे। ठीक है, आज फैसला हो जाएगा यो। तै माँ फेर एक बात बता, तन्ने तो भर ली इसकी कोली, तड़कै बालक भी होवेंगे, इब हमें खर्चा पुगाए जावांगे के? तन्ने खुद देखनी चाहिए। तू तो बेबे आज तै पहले हो जाए न्यारी, तेरा तगाजा अब्बे लाग रहा है, तेरा खसम ओड़ कोड़ कर दिया, वो भी तो किसे ने करया होगा, तू धाप ली। तो माँ बतेरे दिन हमने खर्चा पानी पुगाए दिया, इब म्हारी बस की बात ना है। ना, ना, तेरे बस की बात कड़े हो थी। हाँ, ठीक सै, दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे, हो जाएंगे न्यारे, हो जा भाई। हाँ तो ठीक सै माँ, न्यू उसके ऊपर प्रेशर पड़ेगा ना, वो तन्ने भड़क ले। अरे भाई, प्रेशर पड़ेगा तो ठीक सै ना, के भूखा मरेगा। हाँ, हम हो जाएंगे उसका न्यारा, वो कर लेगा हमारी सेवा पानी, या कर लेगी। ठीक सै। और ना करेंगे तो भी कोई बात कोनी। इतने हाड़ गोडे चल रहा है हमारे। हाँ, हम तो न्यू सोच आडी बात करण लाग रही मेरे के। हाँ, माँ तो साइदा ही भर रही है, कमा कमा दे देगी, वो उसने पिए जागा। क्यां की साइदा ही भर ली, हैं? मैं तो मानू हूँ, अक मेरा निकम्मा है, पूरे गाम में खड़ी होकर रुक्के मार दूं, अक मेरा छोरा निकम्मा है, फेर इसने कड़ै छोड़ दूं? इसका न्यारा न्यारा हो रहा है भाई, तू इसने लेकर न्यारा हो जा। रही बात इसकी, इसने हम छोड़ां कोन्या, हम रवांगे इसकी गेल्यां। तो माँ, तू सारी बात ना आडी ना लिया कर, ठीक कहण लाग रही है अभी। हाँ तो ठीक कहूँ हूँ जब मैं भी। तो तेरे बस में नहीं, कोन मांगां भाई हम। कदे अरे खर्चे का तो रोना सै। खर्चा का ना भाई, माँ एक बात बता, इब भी तो कराया ना करता मैं। क्या करया करता? हैं? वो कह्या करे ना, तलै टूक ऊपर आंसू, वो हाल कर रहे हैं ये। दो पैसे दें भी सैं और एहसान भी दिखावें सैं। एहसान वाली कोई बात कोनी माँ। सुन लिया इब, पकड़ा दी वा मूत की चलू हाथ में। किसे का कितना ए कर ले, कोई गुण स्यान कोन्या किसे का भी। भाई, थाम ऊपर न्यारे हो जियो, आड़ै घणे जणे सैं, ये नीचे रह लें सारे, ठीक सै? बस, सुन ली। सुन के माँ। ना मानो तो। बस खाना पीना और सोना, ये काम ना होते। करड़ाई की ढाल मेरे आगे चक्कर मत काट्या कर। कोई काम की बात हो ना, तो वो बाहर कह दिया कर। काम की बात थी जब आपके सामने बोलण की हिम्मत कर पाई हूँ। बोल। ना तो आज तक पहला जो कर राखी, जिस भी हाल में राखी, उस हाल में रही हूँ मैं। बोलेगी वे? मैं न्यू कहूँ हूँ, ये पहले जैसा टाइम ना रहा। के हो गया? न्यून तो सूरज लिकड़न लग गया। मुकेश न्यारा हो गया। अरे ठीक सै, हो गया तो। मेरे नाम का तो पहले भी न्यारा आया था। मेरे नाम के तो बोतल रुपये थे नहीं उस दौरे। हो गया न्यारा, रहेगा अपनी बनने ले। तेरे सिर्फ अपनी बोतल बोतल की लाग रही है। माँ बाबू अपने कानी रहेंगे, चार चार माणसां का पेट पालना है तो नहीं, काम धंधा ना करेगा तो कितना टूक देगा हमने? मैं न्यू कहूँ, सब टूक भी आ जाए। देख, मेरे धोरै पीसे कोन होते, तड़के शाम नै बोतल के अपने आप आ जा हैं। न्यू थारे खाण पीण का सब इंतजाम हो जा, परमात्मा करण आला, भगवान का नाम लिया करो। भगवान का नाम लेण तै के हो जाएगा? कर्म करना पड़ै है उस खातर भी। भगवान भी न्यू कहै है, फल मैं उसनै दूंगा जो कर्म करेगा। तू काम धंधा तो किमे करता ए कोनी, रुपये कड़ तै आवैंगे? उसने मुंह लाया है ना, तो खाण ने भी अवश्य देगा, तू चिंता ना करे। अर के लागे उसने, मुकेश ने, मैं ना कर सकता के? मैं बहुत कुछ लागे उसने। बहुत कुछ कर सकूं हूँ। आप पीणे के सिवा कुछ ना कर सकते। देख, ना पीण की तो मेरे तै कहवै ना, पीऊँ तो मैं जरूर गा। अर रही बात माँ बाबू की थारी है, भाई देख, घणा तो मेरे धोरै किमे सै नहीं, पर हाँ, इतना जरूर है, भूखे तमने नहीं मरण देता। 5 किलो गेहूं मिले कोटे में तो एक माणस के। कोटे में। चार जणे हो गए, 20 किलो हो गए, 20 किलो महीने में खाए ना जा। साग सब्जी है, कदे चटनी रफड़ लें, कदे किमे कर लें, कदे मतलब किमे कर लें। मेहनत कोनी करते। हाँ, मतलब दिहाड़ी दुड़ी कर लूंगा एक आधी, कर, मैं नाटू हूँ के? हाँ भाई, मन्नै न्यू बता दे, जब वे रिश्तेदार टेम पर तेरा ना इलाज करवावै हैं, तो तेरा के हाल होवै है? अरे न्यू कहूँ हूँ मैं, दो पीसे कमा, धोरै राख, मुसीबत में के बेरा कड़ै काम आ ज्या हैं। पर ना, तेरे तो मेरी बातें ना हजम हो भाई। राम राम ताई। हाँ, राम राम बेटा। ए बेट। अरे चोट लागी बेटा। ए बेटी, बुला ले आशीष नै। नरेश आ गया सै, के कहो थी? मैं न्यू कहूँ थी देवर, तू शहर में जांता रहवै है, मन्नै एक छोटा सा काम था। ये मेरी चांदी की पजेब है अर एक या सोने की गुट्ठी है। ओड़ै किसे सुनार कै इन्नै बेच कै नै जितने भी रुपये मिले, वे मन्नै ल्या कै नै दे दिए तू। यो काम तो कर दूंगा भाभी मैं, फिर तो भाई कै ज्यादा ही चोट लागी। पड़ा कुकर है, न्यू तो बता दे। भाई नरेश, बेरा ए कोन्या पाट्या भाई, मेडिकल में हो शायद। बेरा क्यां तै पाटै था, चाल तू पी के, दिन का बेरा, रात का बेरा। कोई बात ना देवर, डॉक्टर नै कम बोलना बता रखा है। बेटा, यो काम कर दे टूम आला। इसकै अक्कल कोन्या लागै भाभी। लाग जाएगी बेटा, बड़े बड़े कै लागी है अक्कल तो, लुट पिट कै लागेगी पर। इस तै फालतू और के करोगे, चैन भी को तू, तेरी हरकत का खातर देणी पड़े है। के करां? ठीक सै भाभी, जाऊंगा फिर मैं। जा आ भाई। अपना कोड। पड़ा रहे भी इतना, ठीक ना हो जा। इबी भी संभल जा बेटा, इबी भी टेम सै, मत ना रैली कढवावै। देख ले बेटा, आज तेरे कारण जिन आदमियां नै बोलणा नहीं आया करता, वो बोली मर मर जा हैं। बहू की टूम बिकण लाग रही है। जो दो धेले घरां होंते तो ला द्यां तेरे पै। कदे नहीं कमाया छोरे तन्नै। चल नरेश, आजा। तो मर जाण दो मन्नै, क्यों दो टूम काढ़ काढ़ के? मेरे जिसे निर्भाग का जीण का भी के फायदा सै माँ। अरे संजय, क्या हालत बना रखी भाई तन्नै, हैं? देख ले भाई, गाड़ी आले नै बगा दिया, हैं? ले ठेका तै बोतल लेके जा था। पां सीधा कर ले, पां कै चोट लाग रही है। तो फिर भाई इतना बड़ा नुकसान हो रहा है घर में, अर तम बतांदे नहीं भाई मन्नै, तमने जमा तोड़ के गेर दिया मैं। के बतावां, न्यू बता दे, के बतावां? इसनै खुद नै ना दिख रही, तो बताया तो के होगा किसे ताहीं? सो बस समझा कर दे भाई, छोड़ दे या लत, अच्छी बात कोन्या, हैं? सारा कुणबा रोया करदा, ना मानी इसने एक बात भी। तो मामा, ये लोकल पट्टी करवाणा तै के होगा? चलो इन्हें एडमिट करवावांगे। हाँ, वो नरेश तै दी है मन्नै अपनी टूम। वो ल्यावै पैसे, जा रहा भाई। बेच कर ना, फिर लेके जाऊंगी। लेके जावांगे। किसी बावली बात करण लाग रहे भाभी, टूम बेचण की नौबत आ गई के? तमने तो हम जमा ए मरे मान लिए, एक बार म्हारे ती तो कह के देखो रे। बड्डा भाई है भाभी मेरा यो, इस खातर मेरे फर्ज बणै है किमे। भाई, मैं इतना बड्डा परिवार है अपणा, किसी की इतनी हिम्मत कोनी मेरे धोरै फोन करके तो बता दो कम तै कम मरे है कि जीवै है। के बता द्यां, फिर तेरी बहू नाराज हो ज्या है बेचारी का, मस्यां ही गला छुट्या था म्हारे तै, हैं? माँ, किसी बात करे है तू? मैं तो न्यू न्यारी होई थी, देखा इसका कलेश लाग जावे। हमने के भूंडा लागे है बता, अर अपने नहीं काम आवांगे तो फिर माँ दूसरा कुण काम आ जावे बता? ए, बीच ना मदन ने फोन कर दिया तो मैं आ गया बाबू, ना थारा भावां से किमे होंदा रहो। तो के करां भाई, भतेरा समझा सी, इब भी अक्कल लाग जाएगी ना। अरे भाई। तो परिवार ने संभाल लेगा। बाबू, कोनी अक्कल लागे इसके, और उरे रहूंगा माँ मैं। इब भी अक्कल नहीं लागी ना, तो बेटा इस बरगा गिरया होड़ बालक नहीं। तो माँ, कोनी अक्कल लागे इसके, बता दे बाबू, पर नू थोड़ी ना है, तम इसने जमा ए मार दोगे। भाई कहण दे, कसूरवार हूँ मैं इनका। आधी जिंदगी तो न्यू मान ले चली ए गई नशे में, उल्टे कामां में। कदे न्यू नहीं समझ्या कि या मेरी माँ है, तू मेरा भाई है, यो मेरा बाप सै, अर या मेरी घरआली है। सिवाय नशे के मन्ने कुछ ना देख्या। अर आज या चीज महसूस होई है, जब मैं टूट्या खाट पे पड़्या हूँ अर इलाज जोगे पीसे नहीं, ना कदे काम का हाथ लाया। अपने आप ने इतने बड़े बाप की औलाद समझा करता, अक मैं काम करूँगा के। आज मैंने अपने साथ साथ इनकी जिंदगी भी इतनी नरक बना दी। ठीक करण लाग रहे हैं। किमे बात कोनी संजय भाई, सब किमे ठीक सै। ठीक सै भाई। अरे, इब भी माणस बन जागा जिब भी तेरा भला होगा। या लुगाई बहुत दुखी होली। माँ। म्हारी जिंदगी तो थोड़ी रह रही है बेटा, तेरी तो बस सारी ये पड़ी है, इस लुगाई ने संभाल ले। जै मन्ने तेरा कदे थोड़ा मोटा दूध पिया है ना, उसकी सौगंध खा के कहूँ, आज के बाद मैं नशे के पास भी नहीं जाऊंगा। पीना तो बहुत दूर की बात सै। थारा सारा का इतना दिल दुखाया है, इस बात ने मैं कदे नहीं भूल सकता। बस संजय भाई, काली ना। और इस बात ने याद रख के सारा जीवन इतनी मेहनत करूंगा। आखिरी, आखिरी मौका दे के माफ कर दो रे। बस बेटा, तेरे समझ में आ गई। सैनी। बस ठीक। चल माँ। आप वीडियो तो देख ल्यो, पर शायद चैनल सब्सक्राइब आपने नहीं करा है, तो एक बार चेक कर ल्यो। जो सब्सक्राइब नहीं होया है, तो इब कर ल्यो, और अपनी RSS movie की इस छोटी सी फैमिली का हिस्सा बन जाओ।